कोन्हा चार प्रकार के जानवर होथे भाई। पहला जानवर के नाम हे बिना गोड़ के मछरी। अब मछरी काबर जानवर हे ते सुनो, मछरी के जान पानी में बसे हे, पानी में। तो लइका मन नहीं गाथे वो, मछली जल की रानी है, जीवन उनका पानी है। ओकर जान कहाँ हे? पानी में। त मछरी का करथे? पानी गंदगी ल साफ करथे। अब तुमन नल के नहवइया मन का जानहू, तरिया जाथे ते मन ला पूछबे, वो थूकन नहीं पाबे, लीपले लीप देथे यार। त मछरी ह पानी गंदगी ला साफ करत, तेकर सेती जानवर हे, ओकर जान नीचे बसे। दूसरा जानवर के नाम हे दुगोड़िया, कुकरी, कुकरी। वइसे कोड़ कोड़ के साफ करत रथे। तीसरा जानवर के नाम हे चार गोड़िया, सूरा बरहा, वो घूम घूम के साफ कर देथे। अउ चौथा जानवर के नाम हे आदमी। अब इही प्रश्न हे का? अब ये प्रमाण तुमन दुहू ना भी, मैं भर कहे हों। आदमी कइसे जानवर हे ते सुनो। मछरी काबर जानवर हे? वो पानी गंदगी साफ कर देथे, जानवर हे। कुकरी कोड़ कोड़ के साफ करत, तेकर सेती जानवर हे। सूरा घूम घूम के साफ कर देथे, तेकर सेती जानवर हे। अउ ये तीनों झक ला साफ कर देथे। समझ में आ गे? त ताली बजाओ। त उही मन हरे कहाथे। कोनो तुलसीदास ला पूछिस, कस महाराज, त का हमन आदमी नोहन? तुलसीदास किहिस, आदमी के केवल मुखौटा पहिने हस, खोपड़ा। कइसे? राजिम के मेला में सर्कस आए रिहिस बहिनी हो, सत्य घटना बतात हूँ। भारी बड़ बैनर छपे रिहिस हे, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता सब दिखाया जाएगा। इतना टिकट बिकिस, हाउसफुल, सर्कस शुरू होना रहे, बिहनिया ले भालू मर गे हो। अब सर्कस वाला टेंशन बढ़ गे, भालू नी देखाहूं, बैनर ल चीरही, काली बर देखइया नी आही। वो अक्कल लगइस, एक झन सर्कस वाला हा मेला के आदमी ल मनइस, भाई, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? वो किहिस, कतका देबे? 500 दे दूं किहिस। 500 किहिस तहां लालच में हव कहि दिस वो, 200 एडवांस मांगिस। सर्कस शुरू हो गे, तोता देखइस, बेंदरा देखइस, झूला देखइस, अब पारी रहय भालू के। तो आदमी गे रहय तेला भालू के कपड़ा ल पहिना दे रहय, लीला वाला मन, जस गीत वाला मन पहिनाथे नी शेरवानी, तइसने, अउ पिंजरा भर के ढकेलत लेगिस, सबके आगू में निकालत हे, अब वो भालू बना हे तेला उही देख। तीन चार घांव इही कर गोल घूमबे, ओती मत जाबे, अउ पिंजरा में खुसर जाबे, हमन ओती दूसरा देखा देबो, कोई नहीं जाने किहिस। पिंजरा ढिलिस वो, तब वो 200 एडवांस ले रहय वो, वो डर के मारे एडवांस ले डरे रहय। अब जइसे पिंजरा निकलिस, तो तीन घांव घूम के तहने मन इशारा करत हे, "खुसर जा, खुसर जा।" वो तो एडवांस ले डरे रहय, कहाँ खुसरे? खुसरबेच नी करत पिंजरा में। चंडाल बघवा वाला ओती ल ढील दिस। हाँ, किसने भालू सुनिस, मर जाओ, कहाँ जाओ? पब्लिक तहन भागत रहय भालू हा। शेर रहत उछल के पटक दिस, किहिस, कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे, ते 500 भालू अस तेला। भालू किहिस, 500 कारण प्राण छूट गे भगवान। कहाँ जाबे मोर मारे बोचक के? शेर अइसे करे नहीं तो पोट पोट करत रहय। कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे ते 500 भालू अस तेला। डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हों। आज केवल इसने हाथी घोड़ा बघवा बरोबर मुखौटा पहिने हन आदमी के मोर भाई। काश के आदमी आदमी रतिन, काश के आदमी आदमी रतिन। दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के आबरू नहीं लूटे जातिन। काश के आदमी आदमी रतिन, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नहीं जातिन। काश के आदमी आदमी रतिन, कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नहीं पड़तिन। काश के आदमी आदमी रतिन, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नहीं रतिन। काश के आदमी आदमी रतिन तो गौ माता अनाथ नहीं होतिन। तब कहत हों, गुण में यदि निगत नहीं तो कुछ नहीं, गुण में यदि निगत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं। हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिंदगी मा।